ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्।
ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्
ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्
ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं
यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्
ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायार्मार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्।